ਪਠਾਨਕੋਟ ਅਮ੍ਰਿਤਸਰ ਨੈਸ਼ਨਲ ਹਾਈਵੇ ਤੇ ਪਿੰਡ ਪਰੋਲੀ ਦੇ ਲਾਗੇ ਉਸ ਵੇਲੇ ਹਾ사 ਵਾਪਰ ਗਿਆ ਜਦੋਂ ਪਠਾਨਕੋਟ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਆ ਰਹੀ ਇੱਕ ਆਟੋ ਨੂੰ ਤੇਜ਼ ਰਫ਼ਤਾਰ ਬੱਸ ਨੇ ਪਿੱਛੋਂ ਟੱਕਰ ਮਾਰ ਦਿੱਤੀ ਟੱਕਰੀ ਨੀ ਜ਼ਬਰਦਸਤ ਸੀ ਕਿ ਆਟੋ ਨੇ ਸੜਕ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਵਿੱਚ ਪਲਟੀਆਂ ਖਾਦੀਆਂ ਅਤੇ ਆਟੋ ਦੇ ਵਿੱਚ ਕੁੱਲ 8 ਲੋਕ ਸਵਾਰ ਸਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਡਰਾਈਵਰ ਅਤੇ 7 ਸਾਧੂ ਸਨ ਜੋ ਕਿ ਪ੍ਰਿਆगराज ਤੋਂ ਆ ਰਹੇ ਸਨ

बालक दास मेरा नाम है जिला फतेह उत्तर प्रदेश प्रयागराज वहां रहने वाले हैं वहीं अपना आश्रम तो हम लोग साल में एक बार आते हैं यात्रा करते हैं हिमाचल जैसे मा, माता जी मनी बाबा सगड़े यात्रा करते हैं साल तो हम लोग कल ही आए आज रात में गाड़ी से गाड़ी आती है प्रयागराज से आज ही आए तो महाराज तो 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 जी को दिक्कत थी तो हम गए थे एक कोई तो तो भक्त था वहाँ तो मल्लिक पास में उनसे मिलने के लिए महाराज जी की दवा करवाना तो पैसे नहीं हमारे पास व्यवस्था कुछ हो जाएगी अच्छा आदमी पहले भी जानता हमको और वही से हमने टेम्पू किया उसी के पास हमने कहीं रुके नहीं हमने कहा अस्पताल चलना ड्राइवर बताया उसको होता है हमने कहा हमें हॉस्पिटल में छोड़ तो। तो दो कहीं ठीक है महाराज जी बीस बीस रुपए लगे हमने कहा दे देंगे हम हम आ रहे थे जैसे हम आ रहे थे तो ये ऑटो वाली कोई गलती नहीं वो पीछे से ऐसे कट मारा की हमारे टेम्पू ऐसे पलटा तो हम लोग सब उसी में दब गए किसी के पैर किसी के मुंह किसी का ऐसे बिल्कुल आठ लोग नौ लोग ड्राइवर को लेकर टेंपो किसके साथ टकराया अरे टेंपो किसके साथ टकराया बस रोडवे पर थी वो पेस। तेज थी तेज था तेज इतनी बार कितने लोग जख्मी हो अरे कितने लोग जख्मी हुए हैं जख्मी हमारे भी देखो ऐसा हम थोड़ा बीच में थे सिर में भी है और जितने लोग हैं सात लोग जख्मी हैं हाँ जी एक्चुअली हुनी में एक्सीडेंट केस आया इमरजेंसी एक बस भी टक्कर हुई ऑटो तो वाले ने ऑटो तो वाले जितने भी गए आठ पेशी ने वो साडे को दाखिल हुए हैं ਮੈਂ ਉਹ ਨਹੀਂ ਦੇਖਿਆ ਸਾਰੇ ਪੇਸ਼ੈਂਟ ਸਟੇਬਲ ਹੈਗੇ ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਲ ਹੈ ਜਿਹੜੇ ਕੁਝ ਹੈ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਟਿਚਸ ਲੱਗ ਗਏ ਤੇ ਬਾਕੀ ਜਿੰਨੇ ਵੀ ਹੈ ਅੱਜ ਦਾ ਦਿਨ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੰਡਰ ਆਬਜ਼ਰਵੇਸ਼ਨ ਉੱਪਰ ਰੱਖਾਂਗੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਆਪਾਂ ਦੇਖਾਂਗੇ ਕਿ ਐਸਟੀਡੀ ਕਰਾ ਕੇ ਅੱਗੇ ਕੀ ਪਲ ਰਹਿਣਾ ਹੈ ਥੈਂਕ ਯੂ ਸਰ